हाय बच्चों, कैसे हो आप सब। आज हम पढ़ेंगे लेटर इजेड। इजेड इज फॉर ज़ीब्रा। इजेड इज फॉर ज़ीब्रा। चलो बच्चों, कलर करते हैं इजेड को। वाओ, रेड कलर। इजेड इजेड इज फॉर ज़ीब्रा। अब लिखते हैं इजेड ग्रीन कलर से। इजेड इजेड इज फॉर ज़ीब्रा। blue color, blue color. Z is for zebra. Orange color, orange color. Z is for zebra. Black color. Z is for zebra. Z is for zebra. Green color, blue color, orange color, black color. Z is for zebra. थैंक यू बच्चों। अगर आपको हमारा वीडियो अच्छा लगे तो लाइक और सब्सक्राइब ज़रूर करना। थैंक यू। बाय।